साईं, हिन वक़्तु माण्हू जो चवनि था त सैयद जानी शाह काफ़ी माण्हू खे ॻाल्हाए थो, या हू मरकज़ विलायत अली इस्लाम जे तरफ़ खां जेको तव्हां विलायत अली अलीला जो जेको नारो आहे, काफ़ी इन जे ख़िलाफ़ जेके माण्हू आहिनि ऐं जेके प्रोपेगेंडा कनि था, उन्हनि जे लाइ तव्हां छा चवंदो? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। साईं, सभ खां पहिरियों त मां शुक्रगुज़ार आहियां, तव्हां ज़हमत करे तकलीफ़ करे आयो ऐं असां जहिड़नि मिस्किननि ग़रीबनि जो बि मौक़िफ़ ॿुधो ऐं हुनखे अॻिते करण जी हिकिड़ी उमेदु ॾियारी अथव। गुज़ारिश इहा आहे त पहिरीं ॻाल्हि त साईं ॾिसो, ॻाल्हाइण मूंखे सम्झ में न आयो आहे त मतिलबु हे ॻाल्हाइण कंहिंखे चवनि था। हिकिड़ो ॻाल्हाइण हूंदो आहे कंहिं माण्हू जी माण्हू को ज़ात ते ॻाल्हाए, हे असांजे अक़ीदे जो, असांजे नस्लनि जी बका जो मसइलो आहे। हिन में अगरि थी सघे थो लहजो ख़तरनाक थी सघे थो, लहजो एग्रेसिव थी सघे थो, लहजे में उहा सख़्ती हूंदी, उहा बि इन करे जो हूंदी जो उहो चवंदा आहिनि त हंधि उहो सड़े थिए ॿाहिरि करे साईं। जॾहिं पाण खे शिया सॾाईंदड़ मिंबर हुसैनी ते वेही अगरि इमाम हुसैन जी तौहीन कनि, मूंखे नथो लॻे त असां गुलाब फिटी कंदासीं। जेकॾहिं पाण खे शियो सॾाइण वारा ऐं पाण खे अली वलील्लाह सॾाइण वारा अली अमीर अल मोमिनीन जी विलायत जे ख़िलाफ़ बि फ़तवा ॾियनि, त मां नथो सम्झां त उन्हनि सां को प्यार भरो लहजो हूंदो या उनखे माण्हू सुठो सम्झंदो। अक़ीदो आहे साईं। ॾिसो, असां कंहिं बि मज़हब जे ख़िलाफ़ न आहियूं, कंहिं बि मज़हब जे ख़िलाफ़ न आहियूं, ऐं चाहियूं बि इहो था त जियो और जीने दो जी पॉलिसी ते अमल हुजे। हर माण्हू खे हक़ आहे त उहो राइट आहे त उहो तबलीग करे, सही। पंहिंजे मज़हब जे तबलीग करे। तव्हां खे पहिरियां नौकिरी हुई साईं, ठीकु आहे, पाण तव्हां रिटायरमेंट कई या उहा बि हिन ई प्लेटफॉर्म जे करे तव्हांजी नौकिरी वई? मां रिटायरमेंट लिखी ऐं उहा सोशल मीडिया ते पई आहे। 3 महीना आहिनि मुंहिंजी रिटायरमेंट, उहा जेको आहे सो न थी, छो त ब्यूरोक्रेसी में वॾी हिकिड़े इहा जेका ईरानी लॉबी आहे तमामु घणी हुनजी ग्रिप आहे हुते ब्यूरोक्रेसी में। ॿिनि मुल्कनि जी आहे, सॼे मुल्क खे ख़बर आहे, असां अहिड़ी खुली कंदा आहियूं। हिकु सऊदी अरब जी ब्यूरोक्रेसी ते वॾी ग्रिप आहे ऐं हिकिड़ी ईरान जी लॉबी जी असांजी ब्यूरोक्रेसी ते वॾी ग्रिप आहे। उहो मां पाण पंहिंजी रिटायरमेंट ॾियण पियो चाहियां, त मां सम्झां थो जंहिं मां नौकिरी में आहियां उहो फोर्स जी नौकिरी आहे, डिसिप्लिन नौकिरी आहे, ऐं उन में मां नथो करे सघां, एतिरो ॻाल्हाए नथो सघां, मूंखे एतिरो मां खुली नथो वञी सघां किथे बि, मुंहिंजा पंहिंजा हिकिड़ा दायरा अख़्तियार आहिनि। पर मामिलो एॾो हसास हुयो जो मां सम्झां पियो अहिड़ी नौकिरी न, अहिड़ियूं 1000 ज़िंदगियूं इन तबलीग ते माण्हू क़ुर्बान करे सघे। पोइ मूंखे उन्हनि मुंहिंजी रिटायरमेंट क़बूल न कई ऐं उन्हनि मूंखे डिसमिस फ्रॉम सर्विस करे छॾी। पहिरियां जे जानी शाह में जेको ऑफिसर हुयो ऐं हिन महिल विलायत अली इस्लाम जे मरकज़ जो बानी आहे, इन्हनि में कहिड़ो फ़र्क़ु आहे? अल्हम्दुलिल्लाह, ॾिसो, शिया अज़ादार मातमी असां त 40-50 साल खां सिलसिला हलनि पिया को हुयासीं। जॾहिं खां वड़क खोली आहे त असां मातम ॾिठो आहे, मौला जी विलायत ॾिठी आहे। पर उन में जानी शाह, हुन में ॾींहं राति जो फ़र्क़ु आहे। हो जानी शाह दुनियादार हुयो, हे जानी शाह अॻे खां भले ग़रीब हुजे पर पाण खे वधीक पावरफुल, वधीक ताक़तवर, रूहानी तौरु ऐं दुनियावी तौरु ऐं वॾे इत्मिनान सां। ऐं इत्मिनान मां सम्झां थो ॻाल्हि न हूंदा, माण्हू चहिरे में तव्हांजो पसंदीदा लीडर केरु आहे? जनाब अली अमीर अल मोमिनीन ख़ुदि काइनात जो को लीडर ई कोन्हे। असल लीडर उहो आहे, असल सरदार उहो आहे, असल काइनात जो वारिस उहो आहे। जनाब अली खां वधीक ख़ूबसूरत, बहादुर, शुजा ऐं कीअं थो थी सघे जेको काइनात जो वारिस आहे। मुंहिंजो दिली तौरु मां रुहानी थो ॾिसो, असांजी औकात साईं काई बि न आहे। मां बींग सैयद बि मां हमेशह दोस्तनि खे चवंदो रहंदो आहियां, असां हिन ॿारनि जा ॿार आहियूं। हे असां मोहम्मद वाले मोहम्मद असांजा सरदार आहिनि, असांजा मालिक आहिनि, असां हिन जी ॿारनि जा ॿार आहियूं, असां हिन जा मुहिब आहियूं, असांजा नाम लेवा आहियूं, ऐं इन ते साईं काई हैसियत कोन्हे। मरकज़ विलायत अली इस्लाम जे प्लेटफॉर्म तां तव्हां मोमिनीन जे लाइ कहिड़ो पैगाम ॾींदो? मां हमेशह चवंदो रहियो आहियां त हे उहो तसलसल आहे जेको सिज उभरण वारी जाइ खां शुरू थींदो ऐं सिज लहण वारी जाइ ताईं इहो सफ़र हलंदो रहंदो। हे इश्क जो सफ़र आहे, हे अक़ीदे जो सफ़र आहे, हे मार्फत जो सफ़र आहे। असांजे मौला जो फरमान आहे त जेको माण्हू बग़ैर मार्फत जे दुनिया में मरी वियो, कुफर जी मौत ते मरी वियो। मार्फत चाहे मार्फत मोहम्मद वाले, मार्फत वक़्त जे इमाम जी मार्फत हुजे। असां सभिनीनि खे मार्फत हुजणु घुरिजे। असांजे वक़्त जो इमाम सरकार वली असर मौला काइम आले मोहम्मद, मौला आहिनि, मौला मौजूद आहिनि, हर जाइ ते ॾिसनि था, असांखे ॿुधनि था, असांजे इरादे खां पहिरियों असांखे सम्झनि था। उन्हनि जी मार्फत ऐं उन्हनि जे पोइ लॻ, उन्हनि जी
जेका बैयत थियल आहे असांजी आलम अरवाह खां वठी पंहिंजे ॿारनि इमामनि जी, हे मख़लूक उन खां ॿाहिरि न निकिरे। हे जेके बि असां वटि फसाद आहिनि, जेके बि मां शीयत जी ॻाल्हि कंदुमि, ॿियनि सां मुंहिंजो तालुक ई न आहे, न मां ॿियनि ते ॻाल्हाइण ई पसंदि कंदो आहियां। जेका हे शीयत में जेका बि ख़ौफ़ आहे, जेका गुरबत आहे, जेका बेचैनी आहे, जेका महरूमी आहे, वाहिद इहो आहे त माण्हू पंहिंजे इमाम खां, माण्हू वक़्त जी हुज्जत खां नावाक़िफ़ आहिनि, माण्हू उन खां परे थी विया आहिनि ऐं परे थी विया आहिनि, बल्कि परे कयो वियो आहे। ख़ासि जेको हिकिड़ो मुल्ला आज़म आहे, उन्हनि आम शीयत खे पंहिंजे मौला खां परे करे छॾियो आहे। उन जे करे त उहो मौला जी ग़ैबत जो नाजाइज़ फ़ाइदो वठंदे मौला जी मसइलनि ते पाण वेहण पिया चाहिनि। ऐं अल्हम्दुलिल्लाह मूंखे फ़ख्रु आहे त घटि में घटि उन ख़िलाफ़ जेको मुनज़िम आवाज़, ईअं इनफ़रादी तौर हर माण्हू पंहिंजी मौला जी विलायत जी अज़ादारी जी फ़ज़ाइल तबलीग कंदो रहियो आहे। इनफ़रादी तौर ते हर माण्हू हिते सदियुनि खां कनि पिया, पर इज्तिमाही तौर ते जीअं मौला जी हिमायत में ऐं मौला जे मुक़ाबले में अचण वारी जेका इहा ताग़ूती क़ुवत आहे, मुख़्तलिफ़ नालनि सां सॾनि, विलायत फ़क़ीर सॾनि, उनखे इज्तिहाद सॾनि, उनखे तक़लीद सॾनि, उन जे लाइ जेको मुनज़म तौर ते जीअं क़ौम हाणे बीठी आहे, उहो सिर्फ़ु सिंध वारा बीठा, सिंध जा अज़ादार मातमी विलाई बीठा, ऐं पैगाम इन में त पंहिंजे मौला सां जुड़िया रहियो, पंहिंजे मौला जी मनो, पंहिंजे मौला जी ॿुधो, जेको मौला चयो उहो ई दीन आहे, ऐं उहो असांजी दुनिया में बि निजात आहे, उहो असांजी आख़िरत में बि निजात आहे।